ठीकु आहे कोसि वॾी महिरबानी तफ़सील नज़र तव्हांखे आगाह कयूं पी टी आई फवाद चौधरी चयो आहे हुकूमत पारां शहबाज़ गिल खे इमरान ख़ान ख़िलाफ़ु वाइदो माफ़ गवाह बणाइण जो इरादो आहे अव्हांखे आगाह कयूं इहो चवणु आहे फवाद चौधरी जो अहम ख़बर ॾियूं पिया अव्हांखे शहबाज़ गिल जो, जो रिमांड वठण بس हिकु ई مقصد आहे त पहिरीं जीअं ॿीहर तशद जो निशानो बणायो वञे इहो चवणु आहे फवाद चौधरी जो नाज़ीना खे अहम ख़बर ॾियूं पिया फवाद चौधरी चयो त शहबाज़ गिल जी रिमांड बाबति टिनि कलाकनि जे दलीलनि बाद फ़ैसिले जो वक़्तु टीं वॻे मुक़ररु कयो ख़बर अव्हांखे ॾे रहिया आहियूं फवाद चौधरी जो चवणु आहे त हुकूमत पारां शहबाज़ गिल खे इमरान ख़ान ख़िलाफ़ु वाधो माफ़ गवाह बणाइण जो इरादो आहे फवाद चौधरी जो चवणु त शहबाज़ गिल जो रिमांड वठण जो बसि हिकु ई मक़सदु आहे त पहिरीं जीअं ॿीहर तशदु जो निशानो बणाए वञे फवाद चौधरी जो चवणु त शहबाज़ गिल जी रिमांड बाबति टिनि कलाकनि जे दलीलनि बाद फ़ैसिलो जो वक़्तु टीं वॻे मुक़ररु कयो वियो आहे